जाते जाते मैं छोट सा कविता रोरे वाले सुनाई चाहो ना। हालांकि मैं कुछ कुछ कविता भी कर लो ना, शायद जुड़ल जे भी मोर भाई मन सोशल मीडिया में हन देखे ना। तो जाते जाते ऐसे ना कविता कि त्याग में आगे आगे लाभ में पीछे, त्याग में आगे आगे लाभ में पीछे। हालांकि नेता कोई है आसाम में हमारे जैन समाज कर कोई एमपी एमएलए ना खाई है ना खाए। तो त्याग में आगे आगे लाभ में पीछे, नेता कर लिस्ट में रौतिया मन सबसे पीछे। अपन पसीना बहाए बहाए आसाम कर सेवा, अपन पसीना बहाए बहाए आसाम कर सेवा, अपन खातिर साग पात दोसर खातिर मेवा। रौतिया परिवार का त्याग बलिदानी, आसाम कर इतिहास में गौरव कर कहानी। आज हमने जे भी आसाम में रहे वाला हमारे सदान समुदाय के जे भी जय गोष्ठियां है या हमारे रौतिया हो, आज आसाम का ही मूलवासी है की मूलवासी हो गई कि देश हमार है कि रईस हमार हो गया। तो अपन खातिर साग पात दोसर खातिर मेवा, रौतिया परिवार का त्याग बलिदानी, आसाम का इतिहास में गौरव कर कहानी। रौतिया परिवार का अलग एक पहचान, बाल बच्चा छुआ पुता आसाम का स्वाभिमान। धन्यवाद।